तरहुआ लोग सोचत हो कि हम लोग की काले ब्लॉग्स हम काहे ना डलनी का रीजन रहलक। तो चली मिनी ब्लॉग के कॉल तनी स्टार्ट। सबसे पहले हम आ जानी अपना कोठरी में, काहे कि स्टडी रूम में। एक बाद थोड़ा सा बिछावना सोचनी कि गंदा हो गल बा, झाड़े के बा। अब चली बता दे तनी कि हम काले वीडियो काहे ना डाल पैनी। जानते बनी हमार गांव गलीमापुर हो सलेमपुर, जहाँ की इंटरनेट के सुविधा बिल्कुल नहीं खे, जहाँ एको गो टावर नहीं खे। आ नेताजी लोग आवला लोग वादा करके कि हाँ टावर लाग जाई, टावर ना लागला। यही चलते ब्लॉग्स में थोड़ा सा लेट हो जाला। तो क्षमा चाहे हम लोग से। ब्लॉग्स देखे हम लोग देख सकतनी, टावर तो ना लागल लेकिन सोलर लाइट जरूर लागत। बड़ा खुशी के बात बा, काहे कि गांव में अगर अच्छा काम होता तो खुशी के बात बा। एक बाद हम जाके थोड़ा सा नींद मारे के सोचनी, तो ऐसा ही एगो देखी एक खचरावा भाई का करला आ जाला। अब आयला के बाद इतना ने तंग करला कि सुत ही ना देवला, दिमाग खराब कर देवला। एक बाद देख सकतनी लोग रात के जौन व्यू बाटे, जौन की सोलर लाइट